हमर नाचा वाले भैया, कौशल भैया के जो उनकर जज्बा हे, ओकर जिद हे, ओला मैं प्रणाम करथौं कि शायद वो माता जी के स्वर्गवास होए के बाद, तेरहवीं के बाद भी ओकर मन में ये बात हे कि कोई अगर वो अच्छा काम करत हे तो माता जी ला सच्चा श्रद्धांजलि, नाचा महोत्सव के शुरुआत में सच्चा श्रद्धांजलि हे। मैं तो सोचे रहे हूँ कि शायद कौशल भैया यहाँ पे नहीं मिलही, मैं यहाँ के बाद घर जाहूँ, कौशल भैया से मिलहूँ, पर कौशल भैया ला यहाँ के देख के और मोला भी ये बात के गर्व हे कि हमला ऐसे कौशल भैया जैसे बड़े भैया मिले हे, जोन हर परिस्थिति में, ऐसे कठिन परिस्थिति में भी जब वो एकदम ओकर मन में रुआंसी हे, ऐसे समय पर भी नाचा जैसे, गम्मत जैसे विधा ला जीवित रखे के खातिर जोन ओकर संकल्प हे, 7 साल पहले जोन संकल्प ले हे, ओला पूरा करे के खातिर ओकर बाद भी आज यहाँ पर उपस्थित हे। शायद ये माता जी ला सच्ची श्रद्धांजलि हे। हमर छत्तीसगढ़ में गम्मत अउ नाचा बहुत पुराना विधा हे और ये विधा समाप्त होवत रहिस, वो विधा ला फेर से जिंदा करे के अगर कोई ला श्रेय हे तो तरुण छत्तीसगढ़ प्रेस और हमर नाचे वाला भैया कौशल किशोर मिश्रा जी ला श्रेय हे। ओला मैं बहुत बहुत बधाई देत हौं, बहुत बहुत स्वागत करत हौं। और कौशल भैया जोन मोला बोलथे, ओला तो मैं आदेश मानत हौं। हमन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ राज्य बनिस, छत्तीसगढ़ भाषा ला राजभाषा के दर्जा दे हन और छत्तीसगढ़ भाषा ला राजभाषा के दर्जा दे के बाद हमर ये छत्तीसगढ़ी नाचा और गम्मत ये आने वाला समय में जोन विलुप्त होवत रहिस अउ कौशल भैया के माध्यम से पुनः जीवित होए हे, ये आने वाला समय में हमर नाचा गम्मत पूरा देश में और दुनिया में अपन नाम कमाही, अपन नाम बनाही। सब कलाकार मन ला मैं बहुत बहुत बधाई और शुभकामना देत हौं। और जैसे कौशल भैया के जोन आदेश हे कि एकर मन के डायरेक्टरी बनाए के, सब आप कोई ला संयोजक बना के और छपवाए के जिम्मेदारी मोर हे। सब जन के नाम, पता, एड्रेस नोट करके मोला उपलब्ध करवा दो, ओकर डायरेक्टरी संस्कृति विभाग के माध्यम से छप जाही। और जैसे कौशल भैया बोले कि ये बृजमोहन और सुनील के सहयोग से हे, हमर सहयोग तो हमर नहीं हे, जनता के सहयोग हे, पर ये कौशल भैया के हिम्मत हे, जोन कौशल भैया ये नाचा ला 7 साल से करत हे, हमन मन से आदेश देके कि आप मन ला ये करना हे, तो कौशल भैया के आदेश ला हमन मन पूरा करत हन। मैं सब कलाकार साथी मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामना देत हौं और माता जी ला अपन तरफ से, अपन परिवार के तरफ से, रायपुर के शहरवासी मन के तरफ से, काबर कि कौशल भैया ला जोन मन जानथे वो तो जानथे और जोन मन नहीं जाने वो मन ला जब मालूम पड़ही कि कौशल भैया जैसे एक ईमानदार, जिद्दी, कर्तव्यनिष्ठ और जोन ओकर मन में आ जाथे ओला वो करके ठानथे, ऐसे हमर कौशल भैया के माता जी नहीं रहिस, ओकर खातिर मैं श्रद्धांजलि देत हौं और कौशल भैया ला ये बात के विश्वास दिलात हौं कि आपके दुख में हम भी भागीदार हन। पूरा जतेक ये नाचा से प्रेम करने वाला मन हे, सबो जन भागीदार हे। और हमर मन के भगवान से यही कामना करथन कि माता जी के आत्मा ला श्रद्धांजलि दे, कौशल भैया ओकर परिवार ला अतेक ताकत और शक्ति दे कि माता जी के आशीर्वाद हमेशा मिलते रहे और कौशल भैया हमेशा अपन जीवन में अपन उद्देश्य ला लेकर जोन काम करत हे, ओमे सफलता प्राप्त करते रहे। मोर बहुत बहुत ये नाचा के सफलता के लिए बधाई, शुभकामना, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।